Bundu में आप सभी का स्वागत है। तहे दिल से उम्मीद करते हैं आप लोग बहुत अच्छे हैं, स्वस्थ है, बिंदास है और एकदम अच्छे से जेएसएससी का तैयारी कर रहे हैं। चलिए भाई लोग जल्दी से आ जाइए सब। आज हम लोग पंचपरगना का और एक प्रैक्टिस सेट बनाते हैं जो आने वाला जेएसएससी सीजीएल उत्पाद सीपीआई के लिए लाभदायक साबित हो सकता है। ठीक है, चलिए कोशिश कीजिएगा अपना सेट मारने का। चलिए सभी को गुड इवनिंग। चलिए भाई, चलिए बहुत बच्चा लोग का डिमांड था कि पंचपरगनिया का कंप्लीट पीडीएफ जो बुक है वो का ज़रूरत था नया सिलेबस के आधार पर। ठीक है, तो बन के तैयार हो गया है भाई लोग। जिस किसी को भी चाहिए तो कांटेक्ट कीजिएगा इस नंबर पे। ठीक है, व्हाट्सअप कर दीजिएगा तो पता चल जाएगा। लेकिन फ़ी जो है, ये जो कॉस्ट दिया हुआ है ये सिर्फ 15 जून तक का ही ऑफ़र था। ठीक है, 15 जून तक ही, तो कोशिश कीजिएगा 15 जून तक लेने से ही ये ऑफ़र मिलेगा। ठीक है, नहीं तो कॉस्ट बढ़ जाएगा। जिनको भी ज़रूरत होगा अपना 15 जून तक कांटेक्ट कर लेगा। ठीक है, क्योंकि मार्केट वैल्यू जो है बुक का तो आप लोग को पता होगा कम से कम 2325 से 2500 के बीच में होगा, है ना। वही मिनिमम रेट पे आप लोग को पीडीएफ प्रोवाइड किया जा रहा है। तो जिसको भी ज़रूरत होगा, किसी बिजनेस के थ्रू से नहीं है भाई, वैसा बच्चा लोग को दिया जाएगा जिसको सच में पैसा का अभाव है, बुक्स नहीं खरीद पा रहा है या फिर अपना एरिया में बुक्स नहीं मिल पा रहा है। ठीक है, उसके वजह से, पैसा के वजह से बुक्स नहीं खरीद पा रहा है, तो वो लोग मिनिमम कॉस्ट पे अपना पीडीएफ से पढ़ाई कर सकता है। ठीक है, चलिए आज का क्लास स्टार्ट करते हैं जल्दी से। चलिए जल्दी आ जाइए। चलिए आज का पहला क्वेश्चन देखिए तो क्या बोला जा रहा है। चलिए कोशिश कीजिए सब आंसर मारने का जल्दी जल्दी। ठीक है, देखिए क्या बोला जा रहा है पहला क्वेश्चन। बरजूराम तांती केर परिवार केर आसल काम कार है। ठीक है, देखिए क्या बोला जा रहा है। बरजूराम तांती केर परिवार केर आसल काम कार है। बरजूराम तांती केर परिवार केर आसल काम का रहे। का रहे बाबू सब चाड़े को खेती करे के रहे, लुगा बुने के रहे, शिकार करे के रहे, न माछ धरे के रहे। बरजूराम तांती के परिवार के आसल काम का रहे बाबू? लुगा बुने के रहे, लुगा बुने के। बहुत बढ़िया। का रहे? लुगा बुने के रहे, है ना, लुगा बुने के रहे। ठीक है, बहुत बढ़िया। नेक्स्ट क्वेश्चन देखा, पांच परगना कबीर के के कहल जाला। ठीक है, देखा अगला क्वेश्चन का कहते हैं, पांच परगना कबीर के के कहल जाला। पांच परगना कबीर के के कहल जाला भाई? दीना तांती, बिदुमणि, बरजूराम तांती, अचरज सिंह। के के कहल जाला पांच परगना कवि? बरजूराम तांती के। बहुत बढ़िया, बरजूराम तांती, बहुत अच्छा। केकर जन्म नी होय रहे। चलिए बोला जा रहा है तमाड़ परगना केर बाबईकुड़ी गांव में ने केकर जन्म नी होय रे बाबू? चाड़े कहा तो हरी मछुआ, कालिया, नारायण सिंह न केकर जन्म नाई होय रहे। केकर जन्म नहीं हो रहे? नारायण सिंह के। नारायण सिंह के जन्म बामीकुड़ी माने नहीं हो रहे। हरी मछुआ, कालिया, विधुमणि इगला सब के जन्म कहाँ हो रहे बाबू? बामीकुड़ी में, है ना, देवड़ी बामीकुड़ी। नारायण सिंह, बहुत बढ़िया। चलिए परास का फूल ये तो सिलेबस में नहीं है, है ना, फिर भी क्या हो जाएगा? परास का फूल उपन्यास के रचनाकार के, के बाबू? संतोष साहू, है ना, संतोष साहू। सेम है। परास के फूल उपन्यास माने मुंडा जाति के अध्ययन करे माने के मदद करेला। चलिए ये भी सिलेबस में नहीं है, जो नहीं है उसको थोड़ा सा इग्नोर मारने का कोशिश करना है। निरुआर लेंगा, ठीक है, निरुआर लेंगा, है ना, निरुआर लेंगा। चलिए अगला क्वेश्चन देखिए, पांच कुरिन भाषा के प्रथम महाकाव्य कौनटा है के? देखिए, पाँचफोरनिया भाषा के प्रथम महाकाव्य कौन टा है के बाबू? चाड़े कहा तो, पाँचफोरनिया भाषा के प्रथम महाकाव्य शिबू बारात, रावण বধ, জীবন পথের ফুল, দু ডাইর 12 বরণ ফুল। কোনটা হই? শিবু বরাত। শিবু বরাত। পাঁচফোড়ন भाषा के प्रथम महाकाव्य कौन है के बाबू सब? शिबू बारात। ठीक है, हाँ, शिबू बारात। चलिए, बहुत अच्छा। देखिए, तुलसी चौरा सिलेबस से हटा दिया गया है ना। तुलसी चौरा पाँचफोरनी भाषा के कैसन रचना है के जो जो हटा दिया गया, हम आप लोग को बताते जाएंगे ना, ध्यान दीजिएगा। तुलसी चौरा पाँचफोरनी भाषा के कैसन रचना है के ये सिलेबस से हटा दिया गया है, लेकिन क्या हो जाएगा? निबंध संग्रह था, है ना? निबंध संग्रह था बाबू, ठीक है? निबंध संग्रह था, लेकिन हटा दिया गया है ना। करम खाड़ी कर का अर्थ होला? करम खाड़ी कर का अर्थ होला? अखाइन डांग, करम गीत, दामाद कर छाता लुगा देख, करम नाच कर विदाई। का होला बाबू करम खाड़ी केर अर्थ? करम खाड़ी, दामाद के छाता लुगा देख, है ना? दामाद के छाता लुगा देख। देखा, करम खाड़ी गलती लग ना मार देबा अखान डांग के, है ना? अखान डांग के ना मारबा। करम खाड़ी माने का होला? दामाद के छाता लुगा देखे। ठीक है बाबू सब। बुधनी कर तीन रात। এটা सिलेबस में ना है ना? এটা सिलेबस में ना है बाबू। बुधनी कर तीन रात, बुधनी कर तीन रात माने कहनी माने बीरू घरे एक बछर माने कयटा आदमी मरलन? देखा, ई क्वेश्चन सिलेबस में ना है, ठीक है? सीजीएल में क्वेश्चन है। बुधनी कर तीन रात माने कहनी माने बीरू घरे एक बछर माने कयटा आदमी मर रहन? कयटा मर रहन बाबू? একটা, দুইটা, তিনটা না চারটা? চারটা আদমি মর रहन। কয়টা মর रहन? চারটা। ठीक है, चारटा मर रहन। कौन सा बुक का है, पता है ना सबको? যদি ऐसा होतो তাহলে का होतो, है ना? बुधनी कर तीन रात कहनी माने बुधनी केसन बेटी छुआ रहे? बुधनी कर तीन रात कहनी माने बुधनीटा केसन बेटी छुआ रहे? रानी रहे, छाड़ी रहे, बूढ़ी रहे न नाचनी रहे? का रहे? चाड़े कहा तो बाबू सब। बुधनी कर तीन रात कहनी माने बुधनी केसन बेटी छुआ रहे? छाड़ी रहे, छाड़ी, है ना? केसन रहे? छाड़ी रहे। छाड़ी के कहल जाला? जेकर हस्बैंड छोड़ देला, है ना? सेट के छाड़ी कहल जाला। छुआ करते हैं कहनी के रचनाकार के? चलो, এটা सिलेबस में नहीं है। सतोष साहू, है ना? जुलुम नाटक এটাও লিখে বাবু। চলো, जुलुम नाटक लिखे है, छोड़ा हेटे देल कौन पत्रिका? चेंग मुड़ी कानी के नाटक के এটাও लिखे। देखा, हिया देखा, पांच कोनो भाषा के पहिला गीतकार के है कह? चलिए, पांच परगनिया भाषा के पहिला गीतकार के है कह? ज्योतिलाल महादानी, भवप्रीतानंद ओझा, परमानंद माहातो, राजकिशोर सिंह। কোনটা হই বাবু সব? চাড়ে কহা, পাঁচ পরগনা ভাষা के पहिला गीतकार। ज्योतिलाल महादानी, है ना? ज्योतिलाल महादानी, बहुत बढ़िया। चेंग मुड़ी कानी निखे, जोनটা নিখে, ধ্যানে দেনা নিখে। পাঁচ পুরানা ভাষী লোক কোন রাইজ মানে বেশি ভাবে আহেন? পাঁচ পুরানা ভাষী লোক কোন রাইজ মানে বেশি ভাবে আহেন? চাড়ে কহা তো। আসাম, কেরল, বিহার না উত্তর প্রদেশ? পাঁচ পুরানা ভাষী आसाम में नहीं आना, आसाम। गुड़ी चुनी कुटे काठीटा के का कहल जाला? गुड़ी, है ना? चुनी कुटे काठीटा के का कहल जाला बाबू सब? ढेंकी, अखली, कौड़ी नसील। गुड़ी कुटे के का मन गुड़ी कुटीला हमरे? ढेंकी में गुड़ी कुटीला। का मन कुटीला गुड़ी? ढेंकी में, है ना? गुड़ी को हला, चुनी को हला, है ना? जोनटा चाउरटाके पिसकन पाउडर पेस्ट ये करें जाला, पाउडर बनेला, जोनटाके पिठा बनेला हमरे, छिलका पिठा, गुड़ पिठा, है ना? आजकल तो ढेकी के जगह मैक्सी भी, क्या बोलते हैं उसको, मैक्सी बोलते हैं ना, उसका भी यूज होता है। हुंडरू फॉल कौन नदी माहने आया है बाबू? चाड़े कहा, हुंडरू फॉल कौन नदी माहने आया है? राढ़ू नदी, दामोदर नदी, सोबन रेखा नदी, न कांची नदी? चाड़े कहा, हुंडरू फॉल कौन नदी माहने आया है? सोबन रेखा नदी। हुंडरू फॉल कौन नदी माहने आया है बाबू? सोबन रेखा नदी। ठीक, बहुत बढ़िया। हुंडरू फॉल सोबन रेखा नदी माहने आया है। पांच पुराने भाषा के पहिला मध्यकालीन कवि के मानल जाएला? पांच पुरानिया भाषा के पहिला मध्यकालीन कवि के मानल जाएला? चलिए इसका आंसर बताइए जल्दी से भाई लोग। बरजूराम तांती के है ना, के कहल जाएला? पांच पुरान भाषा के पहिला मध्यकालीन कवि बरजूराम तांती के कहल जाला बाबू। रामकृष्ण गांगुली नहीं हुए बाबू, हाँ बरजूराम तांती हो जाए। झारखंड न्यायिक सेवा माने पास करोइया पांच परगना प्रथम बेटा छुआ के है कौन? चलिए बताइए क्या बोला जा रहा है क्वेश्चन। झारखंड न्यायिक सेवा है ना, जेपीएससी माने पास करोइया पांच परगना प्रथम बेटा छुआ कौन है के? पार्थ घोष, मुकेश मछुआ, राकेश कुमार न कृष्णा लोहरा? के है के बाबू जेपीएससी पास करोइया? पार्थ घोष के है ना, पार्थ घोष। ठीक है, पार्थ घोष के है ना। पांच पुराने लोक साहित्य कौनटा सही है के देखा तो बाबू। पांच परगनिया लोक साहित्य के संबंध माने कौनटा सही है के? इटा ना जाना रचयिता के कीर्ति है के, इटा लोक समुदाय के मौखिक साहित्य के, इटा लोक परंपरा के संपत्ति है के, उपरोक्त तीनों सही है के? का होई चाड़े कहा तो बाबू? तीनों सही है के। इटा ना जाना रचयिता के कीर्ति है के है ना, इटा लेख समुदाय के मौखिक साहित्य के, इटा लोक परंपरा के संपत्ति है के। ठीक है, तीनों हो जाए। बहुत अच्छा। कौन फूल के फुटले मुर्गा मुर्गी माहने रोग होएला? देखा तो कौन फूल के फुटले मुर्गा मुर्गी माहने रोग होएला? परास फूल, सिमुर फूल, पुटुस फूल न धतूरा फूल? कौन फूल के फुटले मुर्गा मुर्गी माहने रोग होएला बाबू? चाड़े कहा तो परास फूल, सिमुर फूल, पुटुस फूल, धतूरा फूल। का हो जाए बाबू सब? सिमुर फूल है ना, सिमुर फूल। ठीक है, सिमुर फूल। पांच पुराण भाषा के विधुमणि बेटी छुआ है के, विदुषी बेटी छुआ कौनटा है के? पांच पुराण भाषा के विदुषी बेटी छुआ doctor Sunita Gupta, doctor Madhubala Devi, doctor Jaya Devi न इला मुखर्जी? चाड़े कहा तो विदुषी बेटी छुआ कौनटा है के? डॉक्टर सुनीता गुप्ता। ठीक है, डॉक्टर सुनीता गुप्ता, बहुत बढ़िया। मुहे खाए पेटे उगले अर्थ का है के बाबू? चाड़े कहा तो मुहे खाए पेटे उगले, मुहे खाए पेटे उगले के अर्थ का है के? लूड़ा, दिया, जाता न चरखा? मुहे खाए पेटे उगले। जाता, जाता है ना, जाता हो जाए। बहुत बढ़िया। राज साहब के हकायला? राज साहब के हकायला बाबू? दोसर सांप के। इटा तो सभे जानाला नहीं। पांच पुराण क्षेत्र माने कौन किस्म के खेत बेसी भावे है? चाड़े कहा तो इटा तो कैलो पड़ रही है ना, सीढ़ी नुमा खेत। पांच पुराण क्षेत्र माने कौन किस्म के खेत बेसी भावे है? सीढ़ी नुमा खेत। बहुत बढ़िया। पांच परगनिया व्याकरण माने वचन केर कयटा भेद होयला? पांच पुरनिया व्याकरण माने वचन केर कयटा भेद होला? वचन केर एकटा, दुईटा, तीनटा ना चारिटा? छाड़े कहा तो पांच पुरनिया व्याकरण माने वचन केर कयटा भेद होला? दुईटा भेद होला, दुईटा है ना। पांच पुरनिया व्याकरण माने वचन केर कयटा भेद होला? दुईटा, ठीक है। चारिटा काने are हो गेल रे बाबू? मनोहर वचन दुएटा। हेटे देल कौन सा वाचक सर्वनाम है क्या? संकेतवाचक सर्वनाम। हेटे देल कौन शब्दटा संकेतवाचक सर्वनाम है के? चाड़े कहा बाबू सब कोनटा संकेतवाचक सर्वनाम है के? हेटे देल माने ऑप्शन गला के देखा are कोनटा सर्वनाम है के संकेतवाचक सेटा बताओ तो। ई गिला, के गिला, से गिला न कोनो कोनटा होय? गिला, ई गोला है ना, हेटा ठीक है। बहुत बढ़िया। ई गिला करम कारक केर और का नाम है के बाबू? करम कारक केर और का नाम है के? साढ़े कहा तो चंद्रमोहन महतो के अनुसार बताना है करम कारक केर आरो नाम। कर्मी है ना, कर्मी सारिन, ठीक है, कर्मी सारिन। कर्मी सारिन, बहुत बढ़िया। बेलूरा शब्द माने कौन उपसर्ग लागल है? देखा तो बेलूरा शब्द माने कौन उपसर्ग लागल है? उपसर्ग, उपसर्ग कौन के कहला? जोनटा आगू बटे चिपकेला है ना। बे, बेलू, लूरा न आ कोनटा होय बाबू? बे, लूरा में बे लागल है ना, बे। बहुत बढ़िया, सबका सही है बाबू। चलिए सबका सही है। और बच्चा लोग सब कोई कमेंट किया कीजिए। चारवाहा शब्द माने कौन प्रत्यय लागल? प्रत्यय कोनटा के कहला बाबू? जे पेछू बटे लागेला है ना। चारवाहा शब्द माने कोनटा प्रत्यय है के? चार वाहा हा न आ कोनटा होय? चारे कहा तो बाबू वाहा, वाहा है ना, वाहा हो जाए बी नंबर। बहुत बढ़िया बाबू, वाहा हो जाएगा ना, बहुत अच्छा। चलिए सबका सही है। खेजा कौन संज्ञा के उदाहरण है के बाबू? खेजा चारे कहा तो बाबू खेजा कौन संज्ञा के उदाहरण है के? व्यक्तिवाचक संज्ञा, जातिवाचक संज्ञा, समूहवाचक संज्ञा न द्रव्यवाचक संज्ञा का होय बाबू? खेजा कौन संज्ञा के उदाहरण है के? समूहवाचक, समूहवाचक सर्वनाम इस संज्ञा के उदाहरण है के ना, समूहवाचक होगा ना बाबू। समूहवाचक होता है ना। अगला क्वेश्चन देखिए। पांच पुरनिया माने ओसार के उल्टा शब्द का है के बाबू? पुरनिया माने ओसार के उल्टा शब्द का है के? ओसार के उल्टा शब्द पांच पुरनिया माने ओसार के उल्टा शब्द का है के बाबू? साकट उल्टा शब्द का है साकट ना, ओसार के साकट होला बाबू, पतला नहीं होई। पतला तो मोटा करना पतला हो। जेकर बारे कहल जाएला चाहे धुरे काम करेला उके उके कहल जाते कारण पुरुष, उत्तम पुरुष, मध्यम पुरुष, अन्य पुरुष न तीनों सब। साढ़े कहा तो जेकर बारे कहल जाएला चाहे धुरे काम करेला ओके का कहल जाएला? अन्य पुरुष। बहुत अच्छा बाबू, अन्य पुरुष है ना, अन्य पुरुष। चलिए पांच परगनिया माने मध्यम पुरुष के उदाहरण कोनटा है बाबू? पांच परगनिया माने मध्यम पुरुष के उदाहरण हमरे तोहरे इमन उमन का होई बाबू? पांच परगनिया माने मध्यम पुरुष के उदाहरण, पांच परगनिया माने मध्यम पुरुष के उदाहरण चाड़े कहा हमरे तोहरे इमन उमन, तोहरे मध्यम पुरुष तोहरे है ना। बहुत अच्छा। सी कैसे हो जाएगा? तोहरे होगा मध्यम पुरुष, मतलब जिसके बारे में जिसके साथ बात कर रहे हैं ना, जो सुनने वाला होता है, ठीक है, उसको मध्यम पुरुष बोलते हैं। देखिए प्रथम पुरुष जो बोलने वाला, जो सुनने वाला, वो मध्यम पुरुष, और जिसके बारे बोल रहे हैं वो अन्य पुरुष, ठीक है। तो मध्यम पुरुष बोला है तो जो सुन रहा है, तो जो सामने है तोहरे, ठीक है। नून कौन संज्ञा के उदाहरण है? के नून, साढ़े कहा बाबू नून कौन संज्ञा के उदाहरण के? व्यक्तिवाचक, भाववाचक, द्रव्यवाचक, समूहवाचक। द्रव्यवाचक बाबू, समूहवाचक का नहीं नून टाको जिनिस लानो का भिड़े रहेला नूनटा, नून द्रव्यवाचक हो जाए है ना। एक काट माने कय खोड़ी होला बाबू सब? एक काट कय खोड़ी होला? साढ़े कहा तो 2 4 3 9 1, एक काट माने कय खोड़ी होला? 2 खोड़ी। बहुत अच्छा। जोंकटी कौन लिंग है के? जोंकटी कौन लिंग है के? जोंकटी कौन लिंग है के बाबू? चाड़े को तो स्त्रीलिंग, पुल्लिंग, उभयलिंग न नपुंसकलिंग। जोंकटी है के तोरे के उभयलिंग है ना। जोंकटी माने ना स्त्रीलिंग के पता चलेला ना पुरुष के, ओटा के हमरे उभयलिंग कहिला है ना। जोंकटी का हो जाए उभयलिंग। बहुत बढ़िया। भारी गाते अर्थ का होला बाबू? भारी गाते रहे के छुटकारा पाए, मोटापा होए, गर्भवती होए न रोगी होए, भारी गाते रहे गर्भवती होए है ना, गर्भवती होए। बहुत बढ़िया। चलिए बहुत अच्छा। 8 कूड़ा के आसल अर्थ कोनटा है के बाबू? 8 कूड़ा के कहल जाला? जेकर धन निखे, जेकर जमीन निखे, जेकर छुआपुता निखे न जेकर जोनी निखे। 8 कूड़ा के कहल जाला? छाड़े कहा तो जेकर छुआपुता निखे है ना। जेकर छुआपुता निखे ओके 8 कूड़ा कहल जाला, ठीक है। बहुत बढ़िया। मुड़े सोरई फूल खोसा कर परब माहने होला, कौन परबे होला? मुड़े सोरई फूल खोसा छाड़े कहा तो करम, सोहरई, सरहुल, जितुआ। मुड़े सोरई फूल खोसा सरहुल मैंने है ना, कौन माने? सरहुल, सरहुल। बहुत बढ़िया। हाय बुरु कौन नदी धारे लागेला बाबू? हाय बुरु कौन नदी धारे लागेला? छाड़े कहा तो हाय बुरु कौन नदी धारे लागेला? सबनरेखा नदी, कांची नदी, राढ़ू नदी, करकरी नदी। हाय बुरु छाड़े कहा तो हाय बुरु कांची नदीर बोकासो এটা গলতি মারবা। कांची नदी है ना। बान नभाए अर्थ का होला बाबू? बान नभाए, रोपा शुरू करे, फसल काटे, फल तोड़े, झाड़ फूक करे। का हो जाई? रोपा शुरू करे, है ना? रोपा शुरू करे। बहुत बढ़िया। जीव तीता होय के अर्थ का होला? जीव तीता होय के खदर होय, कष्ट होय, दर्द करे, दुख देख। का होला जीव तीता होय के अर्थ बतावा? खदरखन होय ना, खदरखन होय। बहुत बढ़िया। झारखंडी लोक सम्मान लेख सम्मानित विद्यमान के? झारखंडी लोक सम्मान लेख सम्मानित विद्यमान साढ़े कहा तो झारखंडी लोक सम्मान लेख सम्मानित विद्यमान टा राजकिशोर सिंह, सृष्टिधर महतो, शक्तिधर अधिकारी न दुर्गा प्रसाद साहू? साढ़े कहा राजकिशोर सिंह, है ना? राजकिशोर सिंह, ठीक है बाबू, राजकिशोर सिंह। बहुत बढ़िया। झारखंडी लोक सम्मान लेख सम्मानित विद्यमान जो है के वो राजकिशोर सिंह के, ठीक है। हाँ, हेटे देख देख कौन कहता बाबू? सो राजकिशोर सिंह के झारखंडी लोक सम्मान कौन बछर महीने मिल रहे हैं? हेटा देख कौन कहता? 2015, 17, 18, 19, 18 में। गौतम धारा जलप्रपात कौन नदी माने आहे बाबू? चाड़े कहा तो गौतम धारा जलप्रपात कौन नदी माने है? राणेहू, काचे नदी, सबनेखा नदी, दामोदर नदी। चाड़े कहा राढ़ू नदी, है ना? गौतम धारा जलप्रपात राढ़ू नदी, है ना? हुंडरू फल कहाँ है बाबू? आनगड़ा और माझी, रामगढ़ न बुंडू। हुंडरू फल, हुंडरू फल कहाँ है? अनगड़ा में है, अनगड़ा, है ना? फलहार कौन परबे होला बाबू? फलहार कौन परबे होला? भक्ता परब, जितुआ परब, करम परब न मनसा परब? फलहार जितुआ परबे फलहार होला ना, जितुआ परबे, ठीक है। भालकारी पोका कौन टा है के? भालकारी पोका कौन टा है के बाबू? भालकारी पोका देखा तो गोबर पोका, रिट्टी, मधुमक्खी न झिगुर। कौन टा है के? भालकारी पोका चाड़े कहा बाबू? रिट्टी टा है, रिट्टी। भालकारी पोका कौन टा है? रिट्टी टा। लाही केर कीड़ा पालल जाएला, लाही केर कीड़ा पालल जाएला, है ना? लाही माने लाहाटा, है ना? সরই নিম গাছে, পারাস আর সিন্দুয়ার গাছে, কুসুম আর কৈর গাছে না ডুমুর আর কেঁওত গাছে? লাহাকের পোকাটা कीड़ाटा কোন গাছে পালল जाएला? छाड़े कहा तो बाबू? कुसुम और কৈর গাছে। बहुत बढ़िया बाबू, कुसुम और কৈর গাছে, है ना? बहुत बढ़िया, कुसुम और কৈর গাছে। धुना कौन गाछ लेक बनेला बाबू? धुना, धुना कौन गाछ लेक बनेला? पिपुर गाछ लेक, बेल गाछ लेक, सोरई गाछ न पारस गाछ? धुना कौन गाछ लेक बनेला बाबू सब? সরই গাছ বাবু, সরই গাছ, है ना? সরই গাছ। बीड़ी कौन पात लग बनेला बाबू? त्योंत पात ना। पांच परगना माने कौन? पांच परगना महान कौन नदी लेक नहर निकलेला? करकरी नदी, कांची नदी, राढ़ू नदी, सबरनाखा नदी। कौन नदी लेक नहर निकलेला? चाड़े कहा तो कांची नदी लेक नहर निकलेला, है ना? कांची नदी, कांची नदी ना बोकासो, कांची नदी। फूलकुदी के माने का है के? फूलकुदी माने ফুলে চলেক, সাপ উপরে চলেক, আগে চলেক, কাটায় চলেক, का होला এটাকে? फूलकुदी के माने का होला? फूलखुंदी के पता है लगे कहा तो? आगे चले भोक्ता परबे बाबू फूलकुंदा होला, आगे चलेन ला। हाँ, आगे चले, फूलकुंदी माने आगे चले होला बाबू, है ना? बहुत बढ़िया। भोक्ता परब, है ना? सोना कर कुनी कौन नदी होला? सोना कर कुनी करकरी नदी, सबनरेखा नदी, कांची नदी न राढ़ू नदी? चाड़े तो बाबू सब। सोना कर कुनी कौन नदी में मिलेला? सबनरेखा नदी, सबनरेखा ना। बहुत अच्छा। कहा रे बबुआ सुनील का आजे पढ़ा आजे भूल गया। कौन पहाड़े बांदर मिलेला बाबू? कौन पहाड़े बांदर मिलेला? बारेंदार पहाड़े, है ना? बारेंदा पहाड़े बांदर मिलेला। बहुत बढ़िया। डुम्बारी पहाड़ कहाँ है बाबू? डुम्बारी पहाड़, डुम्बारी पहाड़ कहाँ है? आणखी में। बहुत बढ़िया। डुम्बारी पहाड़ आणखी में नया है, ठीक है। पांच परगना कर माने का है बाबू? पांच परगना कर माने पांचटा परगना। बहुत बढ़िया। पांचटा परगना, पांच परगना कर माने का है बाबू? पांचटा परगना, ठीक है। मामा घर जाए, मामा घर जाए का होला? मामा घर माँ बाप के घर, हाजत घर न चांद के घर। मामा घर जाए माने हाजत घर, हाजत घर जेलटा, है ना? जेल थाना पुलिस, है ना? मामा घर माने जेल घर। बहुत बढ़िया। मुंह फुलाए के अर्थ का होला बाबू? मुंह फुलाए के अर्थ इगला बढ़िया से जानबा। मुंह फुला है ना? रुसेक, रुसेकটাকে कहला ना मुंह फुला। चलिए, बहुत अच्छा भाई। हरद्रे कर माने का होला? हरद्रे कर माने हरदिया है, जीव जुड़ाए, दुख करे न चिंता करे, का होला? साढ़े कहा तो हरद्रे कर माने, हदरेक माने चिंता करे, चिंता करे, है ना? जीवटा हदर যায় रहे नी कहिला चिंता करे, है ना? खदरखन करे माने का होला? परेशान करे। ठेपो देखाए के अर्थ का होला बाबू? ठेपो देखाए के अर्थ पेछुए छोड़े, धोखा देख, कागजे ठेपा लेख, कोनोटाई नहीं। का होला ठेपो देखाए माने? ठेपा देखाए माने धोखा देख, धोखा देख, है ना? धोखा दे, ठीक, बहुत बढ़िया। भारी गाते होय केर अर्थ बाबू, भारी गाते होय का होला? मोटापा होय, फैलेरिया होय, बेसी भात खाए, गर्भवती होय। गर्भवती होय है ना, भारी गाते होय माने गर्भवती होय, बहुत बढ़िया। आंगुर देखाय के अर्थ का है बाबू? आंगुर देखाय के धमकी देख, इशारा करे, संकेत करे, संकेत है ना, या फिर कोनोटाई नहीं। आंगुर देखाय धमकी देख है ना, धमकी देख, बहुत बढ़िया। चलिए सबका सही है ना। पेटे दांत जन्मेक माने का है बाबू? पेटे दांत जन्मेक माने ईर्ष्या करे। का होला? पेटे दांत जन्मेक माने ईर्ष्या करे है ना। लाहना देख अर्थ का है के? लाहना देख देल बादे आरो तनिक देख, सलामी देख, लाहाकी बीज देख, लार चूरेक का है बाबू? दिल बादे आरो तो नहीं देख है ना, लाहाना देख माने दिल बादे are तो नहीं देख, ठीक है। पोड़की मारे के अर्थ का है बाबू? पोड़की मारे रोजगार पाएक, बेगारी होय, तेज बोनेक न कोनोटाई नहीं। का होला पोड़की मारे? साढ़े का बाबू पोड़की मारे माने का होला? बेगारी होले ना आदमी पोड़की मारबेन, रोजगार रोले थोड़े मारे जाবেन। तोरे को हेमंत सोरेन जैसन सबके पोड़की मरुआते, कुकुर बेचुआते, छागी चरुआते हैं। चलिए लगभग आज का सेट तो ख़त्म हो गया भाई लोग। कैसा लगा आज का सेट बताइएगा ज़रूर, समझ में आ रहा तो लाइक करके ज़रूर बताइएगा, और अगर चैनल पे नए हैं तो सब्सक्राइब ज़रूर कीजिएगा, ठीक है। चलिए बच्चा बार बार बोला जा रहा था पांच परगनिया का बुक का जो PDF है वो लोग के लिए, ठीक है, क्योंकि डेली डेली जो भी बच्चा लोग बोल रहे हैं उनके लिए है स्पेशल, जो दूर दूर से हैं, जिनके पास बुक नहीं पहुंच पा रहा है या फिर बुक खरीदने का सक्षम नहीं है, उनके लिए है ना, एकदम नए सिलेबस के आधार पर, ठीक है। तो जिनको भी बुक पूरा कंप्लीट बुक का चाहिए तो वो लोग हमसे कांटेक्ट कर सकते हैं इस नंबर पे व्हाट्सअप करके, ठीक है, व्हाट्सअप कर सकते हैं जिनको भी चाहिए। लेकिन बात यही है भाई लोग कि 15 जून तक ही आप लोग को ये जो डिस्काउंट ऑफर है ये 15 जून तक ही है, बहुत दिन से बोला जा रहा है, क्योंकि 15 जून के बाद ये चेंज हो जाएगा, क्योंकि बुक का कॉस्ट है आप लोग को कितना भी 2300-2500 बुक का कॉस्ट है ना, तो उसी हिसाब से रेट रखा जाएगा। ये आप लोग के लिए 500 सब्सक्राइबर होने के खुशी से ये जो था कॉस्ट है ना भाई। तो जिनको भी होगा ज़रूरत तो वो लोग कांटेक्ट कीजिएगा अगर आप लोग ऑफर का लाभ उठाना चाहते हैं तो, ठीक है। तो कंप्लीट, हाँ, और एक बात कि बहुत बच्चा बोल रहे थे कि नोट्स, भाई नोट्स नहीं मिलेगा, total complete book ही मिलने वाला है ना, जो भी सिलेबस में बुक है वही बुक ही मिलने वाला, ठीक है भाई, नया सिलेबस के अनुसार। तो नोट्स नहीं मिलने वाला है, नोट्स पे अभी काम में जो नया सिलेबस है उसी के हिसाब से जो CGL का है ना, CGL का जो नया सिलेबस है उसी आधार पे जो बुक चाहिए किसी को तो आप लोग हमसे कांटेक्ट कर सकते हैं, ठीक है। ये ऑफर सिर्फ मात्र 15 जून के लिए, याद रखिएगा। कंप्लीट जो भी बुक है कंप्लीट बुक आप लोग को मिल जाएगा, है ना। बहुत सारा बच्चा बोल रहे थे, इसीलिए ये आप लोग को बता दिया जा रहा है, ठीक है? क्योंकि बहुत सारा बच्चा पैसा एफोर्ड नहीं कर पाते हैं ना उतना ज़्यादा ज़्यादा, इसी वजह से। और बहुत सारा बच्चा के आसपास बुक्स भी नहीं अवेलेबल है, मार्केट भी नहीं है, तो वो लोग जल्दी से जल्दी कांटेक्ट कर सकते हैं, ठीक है? चलिए, सभी को धन्यवाद। मिलते हैं फिर अगले वीडियो पे, ठीक है? सीजीएल के लिए स्पेशल क्लास करना है ऑफलाइन सेंटर पे, वो लोग जरूर आते हैं। हमारा जो ऑफलाइन सेंटर है, पीपीके कॉलेज बुंडू से जस्ट थोड़ा सा आगे, यूलर कोचिंग सेंटर के अपोजिट, ठीक है भाई? जहाँ पे गोल लाइब्रेरी मौजूद है, उसी बिल्डिंग पे। तो जिसको भी सीजीएल का क्लास करना है, पेपर 1, 2, 3 तीनों पेपर के लिए, तो ये लोग क्लास कर सकते हैं, ठीक है? Class daily morning 7 बजे से होती है, ठीक है? और उत्पाद सिपाही के लिए भी क्लास होती है इवनिंग 4 बजे से, ठीक है? इनको भी क्लास करना है, इवनिंग 4 बजे से क्लास कर सकते हैं, ठीक है? एकदम प्रॉपर नया बैच स्टार्ट हो रहा है, तो आप लोग नया बैच में ज्वाइन कर सकते हैं। चलिए, उम्मीद करते हैं समझ में आ रहा है वीडियो, ठीक है? तो ज़रूर कमेंट करके बताइएगा, लाइक करके बताइएगा, है ना? और चैनल पे नए हैं तो सब्सक्राइब करके सपोर्ट भी कीजिएगा, ठीक है? चलिए, मिलते हैं, धन्यवाद।